तुम मत गाली दबनी किसे पढ़ना देनी बाकु पाठ पढ़ी बाकु पढ़ते ही बोली कथि भी नहीं मौसी तो आया तो मौसी दौड़ी ना अनुता तो हमू अरे हमू पढ़े छो बोलो तो गालो को बहुत सुनी कैसे तबे जा सुनो सुनो हमरा तुम से কথা বলতে নাই ও বলছি মোরা তো ঘরে পাঠ করি আরে নাই मौसी मौसी তুমি তো কথা কইছো আমার বউ কথা मौसी মা তো মুতে কথা কইলে নে বেইমান বউ কি তো ভাই না সবুত করতে এরকম না করছো ইরে মূর্খা তুই কেমতি বঞ্চি ক্লাসে কইলো কিন্তু তো সেদিন সে কথা কইলি সেন্তি ভাই না হ্যাঁ কিন্তু পাঠ দিয়ে অক্ষর পড়তে বলি পাঠর মহত্ব কিন্তু জীবন নেই কে সাবুলি তুই হব কথা কিছি শুনি বউ কথা শুনি কিছি শুনি কে শুনি বকলি দিদি আজি ঠারু মোরি অনন্ত তমরি পাখরে পড় আল্লাহ মত করে হাই তুমি পার্টি যাও চারটা সারি কো মুচি পিনে নো দেখে কেমি জীবনী একদম কি বিচি দেখে তো কেমি জীবনী মুন মুচি এ দিদি মু কোয়াডা উঠি দেখো সে পরমা বেরনো নেছাই না পারিছে তা ভিতর ଦି ତାରି ତମକୁ ଦେଇଦେବି ଛୁଆର ପଡକା और तोरा खाली माउस ସବୁବେଳେ ଚୋରି କରିବା କଥା ଚିନ୍ତା ପାଠ ପଢିବୁ ଚାଲ ମୁଁ ପଢିବି ପାଠ ପଢିବୁ ଚାଲ ମୁଁ ପଢିବି ଆନନ୍ଦ ଓକେ ତାର ପଛୁ ଲଗେ ମୁଁ ଯିବି ହଁ ହେଲେ ମୋର ଗୋଟେ କଥା ତମକୁ ରଖିବାକୁ ପଡିବ କଥା ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ପାଠ ପଢିବି ଏକୁଟିଆ ଜମା ପଢିବିନି କାହିଁକି ମତେ ଲାଜ ମାରୁଛି ଲାଜ ମାଡୁଛି ହଁ ଆରେ ପାଠ ତ ପଢିବୁ ଲାଜ କଣ ପାଇଁ ଲାଗୁଛି ତମେ ପାଠ ପଢଉଛ ନା ମୁଁ ତ ଏକୁଟିଆ ଦେଖି ମୋ ଝିଅର ହାତ ମାରୁଛୁ ମୋ କାଲର ହାତ ମାରୁଛୁ ହଁ ଠିକ ଅଛି ଆଉ ଥରେ ସେଇ କଥାଟା ମୁଁ ରିପିଟ୍ କରିବି କୋଉ କଥା ଏଇ ଲାଜ ମାରିବା କଥା ହଁ ଲାଜ ମାରିବି ତ ଦେହରେ ହାତ ମାରିବି ମୋ ବୋଉକୁ ଡାକ ତ ଗାଲରେ ହାତ ମାରିବି ମୋ ବୋଉକୁ କୁଟି ତ ନାକରେ ବି ହାତ ମାରିବି ହଁ ଦେଖିବି ତମେ କେମିତି ଲାଜ ଲାଗୁଛି
कॉल की देखि तुम जदी समस्त गांव में बन्या पानी देखो तुम जब देखिबो बन्या पानी कोन देखिबो अनंत ना तुम खाली मते कोन देखिबो मो छाती रे बन्या मो मन रे बन्या ए भगवान मो हृदय रे बन्या तुम मते मारी दबो देखि काहे ए तुम जिति हेलनी काम को जदी कथा जानि बेला तुम ब्राह्मण समाज लोक माने हम महापु जीजो को सुनी रे बसै दे तो भाई सुई की जवाब में मो प्रस्तुत अछि हे तू जोठी मूवी सेठी तुम्हें बोले सभी कहते से तो मेरा मने नहीं तुम्हें चौथी ना तुम्हें बोले कह एते मीठा लगे काई पाई तुम तो जानिछ आम माँ पुणी दुनिया में कहीं भी नहांती आम सुख दुख में साहब को मार खाइले आहपत कहवा के जड़े भी नहांती मु तुमको हाथ जोड़छे दीदी तुम एते पागल होनी जदि गाँव लोक मैंने कथा जानी ना आम माँ पुणी में गोड़ हाथ मान चुनाई लगे फिंगी देवे आम घरे निया लगे देवे मु आसी दिन पर कथा देखा ए सुन ना पूरे पड़ा आज ये तोरा आई लव यू बोली ना कहबो ताले एटा को समस्त के अछि देखेबी देखे देबो हां ए दीदी तुम कोउना देखेबो ए मो हाथ रे लिखा दिवा तो ना ना तो देखे तो कौन से देखे तो आई लव यू बोली मु कोई नहीं आई लव यू बोली कहा आई लव यू बोली ना ताले बे प्रश्न करी बोलिबो आम बुला आ सुनो देखंतु और देखो अली मात्रे अनंतर ना केति लिखाई भाई माने मौसा माने भौणी माने छुआ माने पिला माने जब भी ना छुआ रख ले यार दीदी का हाल को मारे बोल मुके देवे अरे आई लव क्यों है थोड़ा उठे की केमनी कहनी आई लव यू और से में हो चुका कौन से को वो भाई मेरे चीज आई लव चमोड़ी देवे जानू हम सिर दो कौन से को सुन मोटा बिना रोमांटिक मूड रे मते कहबो केमती कहबो मते प्रपोज करिवो अले भा हनुमान को प्रेम मो करनी कौन से कहबो अली भा अली भा से नाचू केमती कहबो अली भा आई लव यू रोजगार नहीं बोले मो स्त्री मत छाड़ के चली गला से तो मो छाती के गोइठा मारछला तू मो कॉलेज को गोइठा मारेलो भाई भौणी हे मो एहे भाबलु ना भलो घर भलो बर देखि मते बात ही परबिनी सही के भाई तू जाते गोत्र स्थान काल पत्र किछि न माने मो वंश बोलिया देखि तू कलंकित कर सेमिति कहना रे भाई आउ केमिति कहबे कह ये से कोनटा कहबो न ए कोनटा कहबो ये कहबा को बात झिले ता तुम भाई ये कौन कला कन्या इतने मोर पाचरे का तू पता का पलो तुम नारी ना पिछड़ा चली आउ तुमने ए तुमने कौन पुरुष श्रेष्ठ आम्भे के तुम्हारे जानतो नहीं
ଆମେ ହେଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ଶାସନର ମୁଖ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ ପୁଷ୍ପ ପାଣି ଦିଆସି କୃଷ୍ଣ ନା ଖାଲିବା ବ୍ରାହ୍ମଣ ଅପମାନ ଏ ତପନ ସହିତ ଗୀତା ପୁରାଣ ଆମ୍ଭ ମୁଖରେ ମୁଁ ବି ବ୍ରାହ୍ମଣ ମୋ ନାଁଟା ହଉଛି ଅଜ୍ଞାନ ହୋତା ଆମେ ଜାଣିଛୁ ବାବା ଏ ବାବା ହଉଛନ୍ତି ଜୟାନ ହୋତା ଆଉ ଜେଜେ ହଉଛନ୍ତି ପ୍ରଜା ହୋତା ମୋ ଆଗରେ ସଂସ୍କୃତ ଚୋବଉଛ ତମ ପତି ଖୋଲିଲେ ବା କେନ୍ତା ନାଳ ମାରିବ ତମେ ଅଧିବାକୁ ପିଛା ଚିନି କହୁଛ କହିବି ତମ କୁମାର କଥା କହିବି କଣ କହିବ ଆମର ସଂସ୍କାର ଅଛି ଆଉ ପରମ୍ପରା ଅଛି ସଂସ୍କାର ପରମ୍ପରା ଠିକ ଅଛି ତମର ଯଦି ସଂସ୍କାର ଅଛି ପରମ୍ପରା ଅଛି ତାହେଲେ ମତେ ଗୋଟାଏ କଥା କୁହ ତମ ବଡ ପୁଅ କଣ କରୁଛି ସେ ମୁସଲମାନ ଝିଅ ମାନେ ଯାହାର ବୟସ ହଉଛି 42 ତାକୁ ପ୍ରତି 3 ମାସରେ ଥରେ ମୋଟର ସାଇକେଲରେ ବସାଇକି ସେ ଗାଇନିଂ ଡକ୍ଟର ସୁବ୍ରତ ବିଦ୍ୟା ପାଖକୁ ନଉଛି ଜ୍ଞାନ ହଜାଣିছে ভাবি চিন্তি কথাবার্তা কর চুপ কর চুপ আরে କହିବି ତମ ଘର କଥା କହିବି ମୋ ଘର କଣ ଜାଣିଛୁ ଜାଣିଛି କହୁନ ଆଚ୍ଛା ମଉସା ତମ ସ୍ତ୍ରୀ ନା ତମ ସ୍ତ୍ରୀ 3ଟା ଛୁଆର ମା ହେଲା ପରେ ପୁଣି ଆଉ କାହା ସହିତ ଭାଗ୍ୟ ଭଲ ତମେ ତାକୁ ଅଣ୍ଡାଳି ପାରିଗଲ ହେଲେ କଣ ହବ ତମ ସାଙ୍ଗରେ ସେ ବି ହାତ ଖାଇଲାନି ବିଚାରି ଉପରକୁ ପାରେଲା সেই টাকার পাটি না বিষবৃষ্টি ମୁଁ ଦେଖୁଛି ଏଇଟା ମୁହୂର୍ତ୍ତ ଭିତରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଗଙ୍ଗା ନଦୀକୁ ଅପବିତ୍ର କରିଦେବୁ ବଞ୍ଚିଗଲା କରିବେ ଇଂଲିଶ କହିବାକୁ ବାଧ୍ୟ କର ନା এইটা আমার ঘর কথা এইটা আমার গাঁ কথা আমার ব্রাহ্মণ শাসন কথা তোমার সাথে মুন্ড পেরাবু কে আচ্ছা উন্নতি আমি তখন কৌছো শরণ হয় তোর ভৌণ যে কর্ম করছি সেইটা পাপ সেই পাপর শান্তি তম ভাই ভৌণী 2 জনକୁ ভোগিବାକୁ ପଡିବ তো ভৌণী ଆଉ ତୁ ତମ 2 ଜଣଙ୍କ ମୁହଁରେ ଚୂନ କାଢି ପଡି ବ୍ରହ୍ମର ଶାସନ କଲା ଦିନ ଏଗାରଟା ବଇଯାଉଛି ଗପେ ଗୋଟାଏ ସଦାବେଳେ ମଧ୍ୟରେ 7 ଘେରା ବୁଲିବାକୁ ପଡିବ ଆମେ ବତାଇ ଆଚ୍ଛା ଯିବ ଚାଲ ଏଥିରେ ଏମାନଙ୍କର କିଛି ବି ଭୁଲ ନାହିଁ କୁସେଇ ଅଲିଭା ମତେ ଭଲ ପାଉନଥିଲା ବରଂ ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିଥିଲି ମତେ ଭଲ ପାଇନଥିଲେ ମୁଁ ତା ଭାଇଟାକୁ ଜୀବନରୁ ମାରି ମୁଁ ଧମକ ଦେଇଥିଲି ସେମିତି କିଛି କାରଣ ନଥିଲେ ରାଣ୍ଡି ପୁଅକୁ ମଲି ଫଳ ଏଇଟା ଦୋଷୀ ମୁଁ ଦୋଷୀ ଆଗେ ଶାସ୍ତି ମିଳିବା ଦରକାର মতে বিশ্বাস করু দেখা বুঝি আজ আপন মতে যে কথা কହୁଛନ୍ତି এই কথা অলিভা মতে 1000 থর কইছি বুঝি সে মতে বুঝাইছি হেলে একা তার কথা মু জমা শুনিনি বরং তাকে বাধ্য করছি সে মতে দেখা করিবাকু মিছ করবে কହୁଛ মু সত কହୁছি বাধ্য করিছি মতে বা হবাকু আগে এমানଙ୍କର କିଛି ବି ভুল ନାହିଁ ସବୁ ଭୁଲ ହଉଛି ମୋର ଯାହା ଶାସ୍ତି ଦରକାର ଆପଣ ମାନେ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ଆସନ୍ତୁ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ଶାସ୍ତି ମିଛ କହୁଛୁ ତୁ ଆରେ ତୁ ପରା ମତେ କେତେ ଥର କହିଛୁ ଗୋଟେ ଝିଅ ତତେ ହଇରାଣ କରୁଛି ସେ ତ କଥା ମାନୁନି ବୋଲି ଆରେ ଇଏ ସେଇ ଝିଅଟି ଆଜି କଣ ପାଇଁ ମିଛ କହୁଛୁ ଏଇ ପ୍ରେମିକାକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ତୁ ମିଛ କହୁନୁ ତ ନାଇଁ ରେ ये मोर से प्रेमिका नुह अरे मु तो ताको बाहबी हेले अलिभा अरे अलिभा पर हमर टाइम पास मिछ ये जहा कहूचे संपूर्ण भाବରେ मिछ कहूचे तो सत्यटा को तुम जदी मानि थांतो आज एमिति गोटे घटना घटी न थांता सेदिन मो कथा को मानि नै थिले आज तुम भाई भौणी तो मुहरे चून काली बलिबा पर्यंत कथा जाई न थांता अनंत तो तुमको
भल पाइबा कहली तुम कथा राजी कल कहीं तुम हाथ में कौन जोता नथिला जोतार पिटी मत बहु का बुझाई देलनी बुझाई देलनी तमे ब्राह्मण घर झियो अब रानी पहलता बोली आजी तो तू जानिबो तोला बातर मनुष्य है जन्म होता है तो देखता करे यही शास्त्री मिले ये बुझिता ये हां छोटा की दे भला वाको बोल बुझी देली ये मो भला का को आहा को छोड़ा का तू अली पाको जति की बस्ता नहीं तू तार 100 गुना तंत्र ए जे शासन ब्राह्मण को सामना रे अली पा तो तंत्र बिटिलो এটা অসম্ভব तू অন্যতে কো তোতারে লপিটিলে ব্রাহ্মণ সাধু ব্রাহ্মণ এই তোমার কো গোটা করুকে তু গোটা নষ্ট চরিত্র যাও তাই যাও এই কথাটা প্রমাণ এই উপরে আমো বলে চুলো খালি বলা হবে বলেছো সে ভিতরে তুমি জানতে হলে বা তো ভাইটা আত্মহত্যা করিব কলি বা তু কোন যাও গুরুজন মানে কথা না বললে তো ভাইটা আত্মহত্যা করব কলি বা তু কোন যাও ए दीदी आज तुम जो गछ मूले ठिया से गोटे फलंती गछ से गछरे फूल फुटब से फूल को कभार गचरा कर पिंधिले तमे मोहमोही बासिब से गछरे फल फलिब से फल को खाइले तुम भोक मरिब तुम पेट भी पुरिब आ से गछर छाई ता शीतल पवन रे तुम देह को सेते दब ए दीदी एत बड़ तरकारी गछटा को बंचेबा को जाई ता मूल थिबा निर्मूली लता को काटिबा को मना करनी दीदी आसो दीदी पिटा मते दीदी पिटा मते अरे दीदी पिटा मते না এটা অসম্ভব अरे ना आको जत्ता रे मारिबो नामी मारू मारू जीवन मारि दो कौन भाव तुम एवं मत जीवन मार्ग बापू पर तुम पिट दीदी पिटू ना मत না दीदी पिट मत না এটা অসম্ভব ओ भाई वो हाथ सामने लेकर सांस काट दो एवं मत मारी दे आप तो पिटू ना मत না दीदी हाथ तो तुम पिट मत না अरे ना आको तोतरा पिट दो ना पिता को तुम्हारे जीवन सांस काट दो चले करो तो बसे दीदी तो वो फूल शास्त्री मत दो ना हते आप मत विधा को तुम्हारे मारी दो औरा आस्तो और जो तुम बताए नहीं ठीक है दीदी ए मन मत मार दे बापू तुम पिटो না दीदी पिटो मत না दीदी पिटो मत এটা অসম্ভব भूल करिছি मो फूल शास्त्री मत दो এটি দেখি বলছি আরে ভুল করেছি तुम्हें सभी कहती से तो मेरो माने नहीं तमे जो दिन तमे बोली कह एते मीठा लगे कहीं पाई तुमते कोलो मोमना ভুলে যাচ্ছি রে মতে তো ক্ষমা করে বলে কিছু भी भूल करी तुमते कोलो शास्त्री मत देखी मोना तुम बहुत ले पूछे मोमना क्षमा कर हिलाना
ପଚାରୁଛି ଆପଣ ମୋ ପୁଅ ତାକୁ ମାରୁଛନ୍ତି